लिंबू सरबत दिले. राजी गेली आम्ही कसे होते कसे पैसे दोन घेतले बाबा त्यांचे काच काढून कळून दे कसे बाबा मॉकटेल हा सिंड्रेला कसो आहे ग्लास एक ग्लास दाखवून व्हडलो ग्लास पैसे काढतात जुलपी माझे नाव वर्धा विजय शेटगावकर. आमच्या शाळेचे नाव विद्याप्रसारक प्राथमिक विद्यालय. आमचं आहे बाजार डे. आम्ही दरवर्षी बाजार डे साजरा करतात. आज आम्ही नाग आणलेल्या, लिंबू पाणी आणलेल्या, हिरवी मिरच्या आणल्या आणि वांगी सुद्धा आणल्या. लिंबू कसे लिंबू 10 रुपये आहे. आणि वांगी वांगी 10 रुपये. नाल नारळ 30 रुपये आहे. कसून हाडला तू झाडा कोणी हाडली
तोरा कशी? हो सरपंच माझ्याकडून लिंबू घेता तू हिऱ्या झाला काय लॉस करते तू ते माझ्याकडून लस्सी कशी? 10 रुपये लस्सी. बाय काय द्या काढलं बेलपुरी कशी? 10 रुपये. किती घेतले आपण तात्या कशी बाबा? 24 रुपये. तो बाजार डे म्हाका दिसता विद्याप्रसारक हायस्कूल तेंच्यांनी आयोजीत केला आनी बऱ्या भाशेन तो तेंच्यांनी पार पाडला कित्याक क्लास फर्स्ट थर्ड टू फिफ्थ मेरेन जी भुरगीं सकाळी फुडें तेंच्या पालकां वांगडा येयल्या आनी शॉपिंग घेवन तरेतरेचे भाजयेचे वांयगी म्हणा तुमी नारळ म्हणा बरी बरी वस्तू ती घेवन येयल्या जी आमची ओरिएंटेड गोवन आमच्या फार्मिंगान हितून मेळटा ती हांगासर आमकां पळोवंक मेळ्ळ्या आनी लोक तशेंच पेरंट्स आनी गांवचे सगळे जितके फार्मर्स हांगासर आसा आनी ते शॉपिंग करूंक येयला हितून भुरग्यांचो टॅलंट कॅल्क्युलेशन वाडटा तांकां एक्सपिरियन्स गावता एक्सपोजर गावता आनी ते खंय तरी तांकां डेरिंग जाता की आमी हो बिझनस करूंक शकता म्हणून फुडें जेतू करून ह्यो एकूच हेतू जो स्कॉलाचो हेडमास्टर मेतर सर जो भरपूर इनिशिएटीव घेता आनी त्याची हांव परत एकदां तोखणाय करता आनी तशेंच बाकीचे जे मॅनेजमेंट आहा टिचर्स आहा तेंच्यांनी भरपूर एफर्ट्स घेतल्या ह्या बाजार डीक म्हणून हांव ह्या स्कॉलाची परत तोखणाय कित्याक करता की ते ग्रास रूट लेवल जे भुरगे आहा तांकां वयर काडटा तशेंच आमी